हे जी हो, हे रे क्यों काया भटकावे तू माया, लोगो जोड़ी जोड़ी के धर जागा। श्री गीता ज्ञान सुना कर बंदे, परले पार उतर जागा। ओ, क्यों काया भटकावे माया, जोड़ जोड़ के तेरे धर जागा। श्री गीता ज्ञान सुना कर बंदे, तेरे परले पार उतर जागा। ओ, मेहरबानो, बताया कि क्यों काया भटकावे तू माया, जोड़ जोड़ के धर जागा। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, परले पार उतर जागा। न्यू कहा करें, ये पहलड़ा बूढ़िया नहाया करता, जू पाणी को लोटो गेरा करता, हरे राम हरे कृष्णा, हरे राम हरे कृष्णा, राम को नाम मुंह से लिकड़्या करतो। और ये आजकल आला बारी पाणी लागता नहीं तो बाहर रे तौबा करण लाग जा, भगवान ने जाणा ही कोन। मेहरबानो, ऐसा हमारा भारत देश का हाल हो चुका। एक नंबर में उस कवि ने कितनी अच्छी कल्पना की, कैसे? हे रे अंगहीन की, और अंगहीन की सेवा कर ले, जै तन्ने बल की चाही ना हो। विद्वानों की, लोगों विद्वानों की सेवा कर ले, जै विद्या की चाही ना हो। हे रे विद्वानों की सेवा कर ले, विद्वानों की चाही ना हो। और गा के घी का हवन करया कर, जै तन में बरसाणा हो। पर नारी ते, लोगो पर नारी ते बच के रहिए, जै तन्ने वंश सराणा हो। फिर पर नारी ते बच के रहिए, जै वंश चलाणा हो। और फिर पाछे नर पछताणा हो। ओ, पाछे नर पछताणा हो, तेरा घड़ा पाप का भर जागा। माया जोड़ जोड़ के। क्या बात है भाई। और जी। अंगहीन की सेवा कर ले, जै तन्ने बल की चाही ना हो। इन विद्वानों की सेवा कर ले, जै विद्या की चाही ना हो। रे गा के घी का हवन करया कर, जै तन मेह बरसाणा हो। और पर नारी तै बच के रहिए, जै तन वंश चलाणा हो। फिर पाछे नर पछताणा हो, तेरा घड़ा पाप का भर जाएगा। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, परले पार उतर जाए। मेहरबानो, देखो ये गाणा बजाणा बोळी प्रकार का होए हैं। ये बीरबानी भी गाणा गावे है, न्यू मत सोचियो आदमी आदमी रागनी सुणावे। हरियाणा में कोई बटेऊ चल्यो जा तो ये छोरी छापरी भेळी हो के जीजे कानी देख देख गीत ये भी गावे। और अनहोला भजन बळ जाणा है का, जीजा कानी देख देख ढाठा मार के गाणा गावे। रे जीजा तेरी पतंग मैं बण जाऊं, रे जीजा तेरी पतंग मैं बण जाऊं, रे जीजा तेरो कांगसियो बण जाऊं, रे जीजा तेरो कांगसियो बण जाऊं। जीजा तेरी पतंग बण जाऊं, जीजा तेरो कांगसियो बण जाऊं। जीजा का बाल है का दतालियों को नहीं भुएं 20 दिन ताईं नहाओ कोन। मेहरबानो, आजकल बेतुका काम चाल गया संसार में, उस परमात्मा का नाम बहुत कम हो गया। मेहरबानो, दो नंबर में उस कवि ने कितनी अच्छी कल्पना की, कैसे? हे रे मात पिता गुरु गो की सेवा कर ले तन मन धन लाके, सेवा ते तेरी पार हो खेवा, लोगो देख लियो मेवा खाके। हे रे सेवा ते तेरी पार हो खेवा। जा है। कर संत की सेवा लोगो मोह माया नै बिसराके। अर पुत्र चाहे कर संत की सेवा। अर भूखे नै भोजन करवा के, ओ, भूखे नै भोजन करवा के राज मुलक का कर जागा। ओ, और क्यों काया भटकावे माया छोड़ छोड़ के कर जागा। गीता ज्ञान सुना कर बंदे पार उतर जागा। हेलो। मेहरबानो, मात पिता गुरु गौ की सेवा, गौ नाम गौ माता का बताया। मात पिता गुरु गौ की सेवा कर ले तन मन धन लाके, सेवा तै तेरी पार हो खेवा, देख लिए मेवा खाके। रे धन चाहवे तो धर्म करया कर तीर्थ ऊपर जा करके, पुत्र चाहे कर संत की सेवा मोह माया नै बिसरा के। भूखे नै भोजन करवा के तू राज मुल्क का कर जाएगा, मुल्क मानी देश। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे परले पार उतर जाएगा। मेहरबानो, आदमी नै आदमी कोनी समझे। आजकल एक बस के मायने भीड़ हो रही और ऊपर सवारी बैठी, ऊपर एक पियोड़ा बैठ्या और एक जणो ऊपर से बोले, "ओ रामफले।" जणा इतने बड़ा नाड़ काटी जो ऊपरले बड़ा मुंह के ऊपर बड़ देण दी। जणा भीतर नै मुंह खोल्यो, दोबारा हेलो मारो बड़ा ऊपरले, बोलो, "रामफले।" उन दोबारा मुंडो काढ्यो झांकी में, जो खेंच के जू बड़ दे। एक पड़ोस में सीट के ऊपर बैठे, बोलो, "म्हारा सुसरा पागल ही है। क्या खातर मुंडो काढे वो, तेरा मुंडा के ऊपर बड़ देणी मारे, तू मुंह काढी खड़े।" बोलो, "मैं तो रामफल सूं।" अरे रामफल तो कोनी काका, फिर भी क्या खाली तू नाड़ काढ लाए। मेहरबानो, हर चीज नकली चाल गई। भारत देश में असली चीज किमी कोनी रही, को खाणा पीणा असली रहे ने, को गाणा बजाणा असली रहे ने, हर चीज हमारे देश के अंदर नकली चाल गई। कोई स्कूल का मायने इंस्पेक्टर साहब चला गया, एक पांचवी क्लास के स्टूडेंट नै खड़ा कर दिया, "छोरा खड़ा हो जा, छह को पहाड़ो सुणा।" छोरे की पिंडी धूजण लागी, आंख्यां में आंसू आ गया, न्यू बोला, "गुरुजी, मन्नै तो कोनी आवे।" हरामखोर, पांचवी क्लास को स्टूडेंट, तन्नै छह को पहाड़ो कोनी आवे। बोलो, "जी, मैं तो स्कूल को ही कोनी आ।" "तू कौन सी स्कूल को सै भाई?" बोलो, "जी, मैं तो स्कूल का गैल डबल भैंस चराई को, मास्टर 5 रुपया दे के बैठा दिया और मैं तो 5 रुपया का लालच में आके बैठ गो।" इंस्पेक्टर साहब गुस्सा में भर गया, मास्टर जी कन पूछ गया, "मास्टर जी, बच्चे डुप्लीकेट क्यों बैठा रखे हैं?" वो दिनों मास्टर भी धोळा को बोलो, "जी, मन्नै भी माफ करो, आज मैं तो आप मेरे भाई की जगह रहे हूँ।" बोले, "क्यों?" बोले, "महाराज जी, कोई परचून की दुकान से मास्टर यो मंडी में सामान ल्यावण चले गो, आज मन्नै उरै आणो पड़ गयो।" इंस्पेक्टर साहब और गुस्सा में भर गया, लाल ताता होके हेडमास्टर जी के रूम में पहुंच गया। "हेडमास्टर जी, ये बच्चे डुप्लीकेट है, टीचर डुप्लीकेट है, क्या बात है?" डांट मारी, जणा हेडमास्टर भी धोळा होगो। हेडमास्टर साहब धीरे सी अलमारी खोली, 10,000 रुपया की गड्डी काढ के लाया। इंस्पेक्टर साहब का हाथ में देती, हाथ जोड़ के बोलो, "जी, आज मन्नै भी माफ करो, मैं तो आप मेरे बाप की जगह रहे हूँ।" बोलो, "कइयां?" बोलो, "जी, को साक्षरता अभियान के मायने को मुकदमा लाग गया और म्हारा पिताजी झुंझुनू कोर्ट में चला गया, आज मन्नै उरै भेज दिया। एक बात और कही से, बेटा, अलबत तो कोई चेक करने आवे कोनी, जरा जा खुदा कोई आ भी जा तो रिश्वत चल रहा है आजकल, दस एक हजार पड़े पर दिए, कोई बोला ही कोनी को।" इंस्पेक्टर साहब 10,000 रुपया गोज में घाल के न्यू बोल्या, "यो शुक्र मान, मैं तो 10,000 रुपया में काम काट दियो, मेरी जगह कोई असली इंस्पेक्टर होता, लाख रुपया दिया, पंडा कोनी छोड़ता।" नकली, वो भी मेहरबान, हमारे भारत देश में हर चीज ने। बैठ जा फूफा, बैठ जा, आराम से बैठ जा, लाठी ने बैठानी चाहिए। और 3 नंबर पे उस कवि ने कैसी कल्पना की, कैसे? कैसे बताया? हेर निंदा चुगली, हेर निंदा चुगली करे सुणे बिन, न्यू नर बोला गूंगा हो। धन की चोरी लोगो करने वाला, लोगो निर्धन भूखा नंगा हो। धन की चोरी करने वाला, भूखा निर्धन नंगा हो। फिर झूठी गवाही देने वाला, यो कोढ़ी और कुरंगा हो। बिना दोष के लावणिया भाई, सात जन्म भिखमंगा हो। बिना दोष के दोष लावणिया, सात जन्म भिखमंगा हो। तेरे घात का ढंग कुड़ंगा हो, तेरे तड़प तड़प के मर जागा हो। और क्यों काया फिर तिरछी नजर लखाने वाला। आळा, काणा आंधा हो जागा। मांस मीट के खाणे वाळा, लोगो कीड़ा कंधा हो जागा। मांस मीट के खाणे वाळा, कीड़ा कंधा हो जागा। मेरा दुखिया ने तरसाणे वाळा, सब शर्मिंदा हो जागा। वो सबको बंदगी, तू सबको बंदगी करता रहे, उसी हर का बंदा हो जागा। वो सबको बंदगी करता रहे, तू बंदा हो जागा। तेरे आपै ही धंधा हो जागा, श्री साधु राम सुमर जागा। ओ, तू काया अटकावे माया जोड़।